नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी सैड सॉन्ग। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ तानी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना 100% दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होकब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फुल सॉन्ग मिल जाए। और हाँ भैया, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवाओ होके सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे भक्ति भजन, चाहे पारिवारिक सॉन्ग, हर तरह के मीटर हम लिखिला भैया रुआ बेहिचक संपर्क कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और कहल चाहब कि चैनल पर पहली बार आयल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाओगे बाटे। एगो लड़का एगो लड़की से प्रेम कैले बा, लड़किया धोखा दे दिले बिया। लड़कवा का कहता कि याद में बरी से नयनमा चयनमा नहीं आवेला हो, याद में बरी से नयनमा चयनमा नहीं आवेला हो, ए सोनामा तोहर बिना लागे नाही मनवा प्रीतिया ताड़ पावेला हो, ए सोनामा तोहर बिना लागे नाही मनवा प्रीतिया ताड़ पावेला हो, याद में बरी से नयनमा चयनमा नहीं आवेला हो, ए सोनामा तोहर बिना लागे नाही मनवा प्रीतिया ताड़ पावेला हो। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब करके जाए भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।